वार्ड क्रमांक 16 के श्रीमान शरद साहू जी एक दूसरे ला प्यार बांटते हुए। संगवारी हो, एला कहिथे प्यार, जो कि बहुत खुशी के साथ में एक दूसरे ला शरद साहू जी और किरण भाभी जी एक दूसरे ला प्रेम बांटत हे और इसने आपो मन बांटव। संगवारी हो, आज बड़े गुड़िया के बर्थडे के खुशी में बहुत अच्छा समय बितात हे। आपो मन अपन परिवार के साथ में इसने बर्थडे आपो मन सेलिब्रेट कराव। और गुड़िया के एकर बर्थडे मनाए हन 11वां, 11वां न भाभी, 11वां बर्थडे ला 11 साल हो गए संगवारी हो। 11 लगिस भैया। है ना, वही तो 11 लगिस हवे, 11 लगिस हवे। और ये हरे हमर उरकुरा के मिस छत्तीसगढ़िया। हाँ, हाँ। वाह। संगवारी हो। नहीं भाभी, वाह। हाँ, मतलब कोई है नहीं, हम तो खिलाते रहते हैं। वाह, जब खिलाते हो तब खिलाते हो। संगवारी हो। हाँ, ऐसे ऐसे हाथ लगा के खिलाना है भैया। हाँ, कैसे, कैसे? ऊपर जावत, ऊपर जावत है। ऐसे? हाँ, ये हाँ। आपके। इतना बड़े? हाँ, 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 ताली बजाओ बेटा, ताली बजाओ। ठीक। संगवारी हो, मैं प्यार से हमन अपेक्षा करत हन, आप मन देते रहो। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय।